शिव पार्वती। जय हो। कोई नहीं, बड़े खड़े अग्गें। थोड़े होर पाए। आज जहां कठुआ शहर के वार्ड नंबर 5 शेरनी चौक के पास शिवा मार्केट में यहाँ के सभी दुकानदार यूनियन के द्वारा और इस मोहल्ले में रहने वाले लोगों के द्वारा एक बहुत बड़े विशाल भंडारे का आयोजन किया जा रहा है। इस किस्म के भंडारे जो है वो हर साल लगते हैं और उसके साथ ही निर्जला एकादशी या बाकी जो त्यौहार वगैरह होते हैं, उस पर भी हम जहाँ पर इस किस्म का आयोजन करते हैं। हम मानते हैं कि इस किस्म के कार्यक्रम करने से लोगों में भाईचारा जो है बढ़ता है और सभी युवा साथियों को अपनी जिम्मेवारी का एहसास करते हुए सबके साथ ठीक तरीके से व्यवहार करने और अपने समाज के लोगों को इकट्ठा करने में एक नई प्रेरणा मिलती है। ये भंडारा पिछले 6 साल से लग रहा है और हमारा ये प्रयास रहता है कि शहीदी चौक और उसके आसपास से गुजरने वाले सभी लोगों को इस भंडारे में प्रसाद खाने का एक मौका जरूर मिले। तो इसके साथ ही मैं सभी यहाँ के युवा साथियों को, जो कि इस भंडारे को सर अंजाम देने के लिए काम कर रहे हैं, शाबाश भी देता हूँ, मुबारक भी देता हूँ और उम्मीद रखता हूँ कि इस किस्म की रीति रिवाज है वो एक परंपरा के तौर पर आइंदा के लिए भी हमारे साथ चलते रहेंगे। धन्यवाद। मेरे कोला पैह्लें साढ़े वार्ड नंबर 5 दे प्रोफेसर श्री राम मूर्ति शर्मा जी, सब कुछ जेह्ड़े इस गली दे रौह्ने आह्ले न और साढ़े वार्ड दी शान बी हैन, इ'नें विस्तार कन्नै दस्सेआ। में समझना कि एह् जेह्ड़ा भंडारा ऐ, एह् सावन म्हीने च इक बड़ा बड्डा म्हत्तव ऐ। भगवान शिव शंकर भोलेनाथ जी दा एह् हर साल भंडारा मनांदे न। एह्दे च एह् वार्ड नंबर 5, एह् दुकानदार, वार्ड नंबर 6 दे लोक, जिन्ने बी इत्थै हजारें दी तादाद च जेह्ड़े लोक न, एह् इत्थै आइयै प्रसाद ग्रहण करदे न। में समझना भी एह् कुसै इक कल्ले बंदे दा एह्दे च सैह्योग निं ऐ। एह् साढ़े जिन्ने बी नौजवान न, शाबाश ऐ इ'नेंगी। एह् हर साल जेह्ड़ा बी कोई ध्यार आंदा, इत्थै लंगर दा प्रबंध करदे न। और जिन्ने बी एह् दुकानदार न, और बड़ा अच्छा लंगर होया ऐ। में भोले शंकर अग्गें इ'यो प्रार्थना करङ, इ'नें नौजवानें गी, इ'नें साढ़े बजुर्ग जेह्ड़े न, इ'नें हौसला अफजाई देऐ, आशीर्वाद देऐ, इं'दे कारोबार च तरक्की होऐ और इ'नेंगी अच्छे अच्छे रस्ते च इ'यो जेह् कम्में च कम्म करने दे बुद्धि पा। और जेह्ड़े गलत कम्में च नौजवान जांदे न, में उ'नेंगी बी एह् प्रेरणा अज्ज दे थुआढ़े माध्यम कन्नै गलाना चाह्न्नां कि असीं लोकें, असीं हिंदू समाज कन्नै तलक रक्खने आं और इ'यो जेह् जेह्ड़े प्रोग्राम न, ओह् साढ़े नौजवान पीढ़ी इ'नें करने चाहिदे, ताकि एह्दे च लोकें दा बढ़ी चढ़ियै साथ होऐ। अज्ज दा जेह्ड़ा भंडारा ऐ, एह् इक भाईचारे दा संदेश बी ऐ। इत्थै कोई जात निं, कोई मजहब निं, कोई गल्ल निं, कोई बात निं। हर बरादरी दे लोकें इत्थै जग जेह्ड़ा ऐ, प्रसाद लेआ ऐ। और में भोले शंकर अग्गें इ'यो दुआ करना ते इ'नेंगी जेह्ड़े इत्थूं दे लंगर कमेटी आह्ले न, इं'दे मनोकामना पूरी करै और इ'नेंगी होर प्रेरणा देऐ कि आने आह्ले टाइम च इं'दे कोला बी बड्डा भंडारा करन। आखिरकार में इं'दा जेह्ड़े प्रोफेसर साहब न साढ़े इत्थूं दी जेह्ड़ी एह् लंगर कमेटी, जि'नें मुड़ें, नौजवान मुड़े न, कोई इन्ने बेचारे ओह् बी निं हैन, कोई सरमायादार बी निं हैन, इ'नें मतलब सारे कंट्रीब्यूशन कन्नै एह् इक जेह्ड़ा लंगर दा आयोजन कीता। शुक्रिया, जय हिंद। हर हर महादेव। मम्मी, हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हमने आज सावन मास के शुभ अवसर पर वार्ड नंबर 5 सुगा मार्केट में भंडारा रखा गया और हमें बहुत खुशी हुई यहाँ पे, मतलब कि सभी लोग यहाँ पे इकट्ठे हुए थे और हमारे सभी भाइयों ने पैसे कलेक्ट करके हमने कमेटी बनाई थी और हमने यहाँ पे भंडारा किया और सभी को सावन मास की शुभकामनाएं।